শিব যা বেরিয়ে গেছে, জয় ভোলেনাথ বোম বলে হরান মহাদেব জয় বাবা, পুরো খিচকে লেগে যাও, যা বেরিয়ে গেছে গেছে। চল এই তুই এদিকে আয়, তুই বস ওটাতে, তোর শরীরেও আছে সব, রনিয়ার নিয়ে এসছে কত ভূত পেত, সব সব শেষ করে দিচ্ছে এই জন্য। পেটটাকে পুরো এত বড় করে রেখে দিয়েছে, এত বড় পেট, গ্যাসে ভর্তি, গ্যাস আছে ওর মধ্যে, শুধু ব্রেথের গ্যাস। হ্যাঁ আসো, জানি না কিছু, হ্যাঁ তাতেই গ্যাস হয়। তারপরে হাতুড়িতে ব্যথা, কোমরে ব্যথা, ইসে রাতে ঘুম হয় না, বুক ধরপড় করে, তলপেটে ব্যথা। কী হয়েছে? চলো পার্কে চলো, ঘুরে আসি। যাবে? সামনে আসো, আমার সামনে আসো, পেছনে নয়। আসো, হ্যাঁ নমস্কার, বলো সচ্ছি, আসো, সচ্ছির ছেলে, আসো বলো, কে তুমি? আমি সৌমেন কাপটু। কী হচ্ছিল এতক্ষণ? বুঝতে পারিস কি হচ্ছে কিছু জানো কিছু? শরীর হালকা লাগছে একদম। তোর বাবাও এসেছিল, দেখে নিবি ভিডিওতে, তোর বউ বসেছিল, দেখেছিল। শীততলা শ্মশানে পোড়ানো হয়েছিল বাবাকে? হ্যাঁ হ্যাঁ আমি কি করে জানলাম? ক্যান্সার হয়েছিল তোর বাবা? হ্যাঁ হ্যাঁ গলায় পাইপ লাগানো ছিল, নাড়ি হ্যাঁ। লাগানো ছিল, তাই তো আমি কি করে জানলাম? কথা বলা বউ কি শিখেছি। বলেছে আমাকে? জিজ্ঞেস করো তো। সব ভিডিওতে উঠে গেছে। তো আমি বললাম না তোর বাবা আছে, ওর বাবা আছে বাড়িতে, ছবি গিয়ে আগে শিগগির বাড়িতে ওইসব ছবি, জামা কাপড় যা আছে হ্যাঁ সমস্ত জুয়ারের গঙ্গা জলে গিয়ে ফেলবি, দিনের বেলা যাবে। কি হয়ে যাবে তোমাদের? পয়সা করি এত যে সমস্যা চলছে না, শরীরের সব ব্যথা বেদনা চলে গেল। গলায় পেটে ভার হয়েছিল তো, হ্যাঁ। গলায় আটকে ছিল, তুই গলায় কথা বলতে পারতিস না ঠিক মতো। হ্যাঁ। ছেলেকে পড়ানোর জন্য আমার গলা জ্বালা সমস্ত করছে? গয়নাগাটি কোনো পড়ানোর জন্য হয়নি, হয়েছে এইসবের জন্য। পড়ায় তো সবাই ছেলে মেয়েকে পড়ায় না, ওকে একটু গলায় জ্বালা করছে, গলায় তো সমস্যা ছিল। চিড়ে গেছে গলাটা। হা কর, ঠিক হয়ে যাবে। জয় মা মনসা মাই, জয় মা পদ্মাবতী। দেখ ঠিক লাগে। হ্যাঁ তোর বাবার গলায় পাইপটা তোর গলায় বসিয়ে রেখে দিয়েছিল এতদিন, শরীরে রন্ধে রন্ধে চেপে বসেছিল। হালকা লাগছে শরীর। তুই কথাও বলতে পারতিস না ঠিক মতো, ভয় ভয় থাকতিস। পারতিস না? এখন দেখ নর্মাল হয়ে গেছিস। ঠিক আছে, চোখ বন্ধ করো তুমি। তোর মাকে দেখতে পাস স্বপ্নে? শুধু বাবাকে মা কি করে মরেছে? স্ট্রোকে? শোকে হয়েছে। তারপরে মারও গলায় ক্যান্সার ছিল বহুদিন, মানে 9 মাস মা বিছনায় পড়েছিল, এই একমাত্র করে গেছে। খুব করেছে। পড়াটাই অপরাধ। মার মৃত্যুর সময় আমরা কেউ ছিলাম না, ওই ছিল। এবং সবচেয়ে বড় কথা, যখন মা মারা যাচ্ছে ওকে যে কি দিয়ে গেছে। মায়ের শরীরে আসতে পারে, এর মায়ের শরীরে আসতে পারে। চোখ বন্ধ রাখো, দুদিকে হাত রাখো। তোর বাবা এসেছিল তোর শরীরে, কথা বলেছে, ভালো কথা বলার শক্তি ছিল না, তাও আমি বলিয়েছি কথা। চোখ বন্ধ, কিচ্ছু দেখার নেই, একদম চোখ খোলার চেষ্টা করবে না, শরীরকে হালকা রাখবে, দেখতে পাচ্ছে না ঠিক মতো। শরীরকে হালকা রাখবে। তুমি তুমি এইখানে আসো, আমার সামনে আসো, তো এই পাশে আসো, তুমি ওদিকে যাও, ওটাই যাও, ঘোরো, এদার ওদার করো, সামনে আসো, সামনে আরও সামনে, অত দূরে মাথায় লাগে। ঠিক আছে, একদম চোখ বন্ধ, চোখ খুলবে না। জয় ভোলেনাথ বোম বলে চোখ বন্ধ রাখো, नॉर्मल रखो, शरीर हल्का रखो। जय भोलेनाथ बम बोले। बाबा दोनों को एक साथ चेकिंग लगा दिया जाए बाबा, नीचे से ऊपर, ऊपर से नीचे, पूरा चेकिंग लगा, दोनों के एक साथ चेकिंग लगा। इनको घर में और एक बार बाबा उड़ के जाओ, पूरा चेकिंग लगा। घर में जो प्रेत आत्मा जो भी है बाबा घूम रहा है, शैतान जो भी है बाबा, सबके एक साथ पकड़ के इनको दोनों के मस्तक पे लेके आओ, झटका मार के लेके आओ, हाजी नाजी लगा दिया जाए। जय भोलेनाथ बम बोले। राम ओम रिंग राम नाम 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 राम नाम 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 नाम। जय राम सीताराम, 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 जय राम सीताराम। उंगली का लकड़ा, मुंगली का लकड़ा, मुंगली का लकड़ा, पेट में जो भी बुरा हुआ चीज़ है पूरा खींच के ऊपर करो, मुँह के लेके और मस्तक पे लेकर। जय भोलेनाथ बम बोले। हर हर महादेव। जय भोलेनाथ बम बोले। राम ओम रिंग राम नाम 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 राम नाम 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 आछे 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 राम ओम रिंग नाम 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 नाम। जय राम सीताराम, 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 जय राम सीताराम। उंगली का लकड़ा, मुंगली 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 का लकड़ा, उंगली का लकड़ा, मुंगली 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 का लकड़ा।
Ongre kalakna mogre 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 kalakna ongre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna ongam unutene ongam bagestora birbiram patsa ongam bagestora birbiram patsa birbiram patsa बाबा पूरा लेके आओ मस्तक पे लेके आओ झटका मार के जय भोलेनाथ बम बोले और महादेव जय शिव शंभु ongre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna ongre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna ongre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna ongre kalakna mogre kalakna mogre kalakna बाबा पेट पे जो भी बैठा हुआ है बाबा खींच के ऊपर करो ongre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna ongam অনুমোদন ongam bagestora birbiram patsa ongam bagestora birbiram patsa তারা জয় মা তারা জয় জয় তারা জয় বাম জয় তারা ongre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna ব্রাহ্মণ ongre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna ongre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna जय श्री रामचंद्र भगवान ओंगरे राम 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 जय राम सीताराम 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 जय राम जय श्री रामचंद्र भगवान जय श्री सीतामा ओंग हम अनुमोदन ओंगम बागेश्वराय बीरब्रह्म पटसा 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 तारा जय माता तारा जय तारा जय बाम जय तारा ongre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna बाबा पेट में जो भी बैठा हुआ है बाबा पूरा पूरी खींच के ऊपर करो जय श्री रामचंद्र भगवान जय श्री सीताम ओंगम अनुमोदन ओंगम बागेश्वराय बीरब्रह्म पटसा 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 तारा जय मा तारा जय तारा जय बाम जय तारा ongre kalakna mogre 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 kalakna ongre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna ongre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna ongre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna ongre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna ongam অনুমোদন ongam bageswaray birbiram patsa ongam bageswaray birbiram patsa ongam bageswaray बीरब्रह्म पटसा ओंगम बागेश्वराय बीरब्रह्म पटसा तारा जय मा तारा जय तारा जय बाम जय तारा ongre kalakna mogre kalakna बाबा गले पे भांज लगाओ शतांग बीच का तरफ खींचो गले पे भांज लगाओ शतांग बीच का तरफ खींचो गले पे भांज लगाओ शतांग बीच का तरफ खींचो ongre kalakna mogre kalakna बाबा पूरा पूरी लेके आओ बाबा बोलने का शक्ति प्रदान करो बोलने का शक्ति प्रेत इसके पीछे जो भी प्रेत है बाबा बोलने का शक्ति प्रदान किया जाए धीरे से दिखाओ धीरे दिखाओ जाते प्रेत देख के बता पाए जय भोलेनाथ हरण महादेव जय शिव शंभु जय श्री राम बाबा इनको गले पे भांज लगाओ बीच का तरफ खींचो गले पे भांज लगाओ साधन का बीच का तरफ खींचो ongre kalakna mogre kalakna ongre kalakna mogre kalakna mogre kalakna ongre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna ongre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna ongam অনুমোদন ongam bageswaray birbiram patsa ongam bageswaray birbiram patsa ভাইব্রেশন আসছে ongre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna mogre kalakna बाबा गले पे भांज जा शरीर बैठ जा शैतान जय भोलेनाथ हरण महादेव जय शिव शंभु जय श्री रामचंद्र भगवान जय श्री सीता बाबा इनको पेट में जो भी बैठा हुआ है बाबा खींच के ऊपर करो मार तो लेगा शैतान को ना माने तो मोटे मोटे किले मारो चापड़े मारो जय भोलेनाथ हरण महादेव जय शिव शंभु जय श्री रामचंद्र भगवान बाबा इनको गले पे भांज लगाओ संतान को बीच की तरफ खींचो ongre kalakna mogre kalakna ओंगम अनुमोदन ओंगम बागेश्वराय बीरब्रह्म पटसा ओंगम बागेश्वराय बीरब्रह्म पटसा ओंगम बागेश्वराय बीरब्रह्म पटसा ओंगम बागेश्वराय बीरब्रह्म पटसा तारा जय मा तारा जय तारा जय बाम जय तारा ongre kalakna mogre kalakna गले पे भांज लगाओ साधन का बीच का तरफ खींचो गले पे भांज लगाओ साधन का बीच का तरफ खींचो गले पे भांज लगाओ साधन का बीच का तरफ जय भोलेनाथ बम बोले हरण महादेव बाबा पेट में जो भी बैठा हुआ है बाबा खींच के ऊपर करो मुंह से निकालो शैतान को मुंह से निकालो इनको भी पेट में जो भी बैठा हुआ है बाबा मुंह से निकाल दो मुंह खोलाओ शैतान को मुंह खोल के निकालो मुंह खोला बाबा भोलेनाथ से निवेदन है पूरा मुंह खोला खोल के निकाल दो बेड़ो बाबा और गति बढ़ाओ बेड़ो बाबा और गति बढ़ाओ बेड़ो
বাবা और खींचो और खींचो और खींचो और खींचो और जोड़े और जोड़े और जोड़े और जोड़े और जोड़े जय भोलेनाथ बाबा कृपा कर जय बाबा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हरान महादेव ओम नमः शिवाय शांताय करणत्ताय हेतवे निवेदयामि चद्मानं तद्गति वंश ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय जय श्री रामचंद्र भगवान पूरा खींच के निकालो मुँह से खींच के निकालो बेरो बेरो बाबा और गति बढ़ाओ और गति बढ़ाओ और गति बढ़ाओ কিরে তুই খাইবি बाबा खींच के निकालो बेरो बाबा और गति बढ़ाओ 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 बेरो बाबा और गति बढ़ाओ बेरिए जा बेरो बेरिए जा बाबा और गति बढ़ाओ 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 जय भोलेनाथ ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय शांताय करणत्ताय एतवे निवेदयामि चद्मानं तद्गति वंश ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः बाबा मुँह से निकालो पेट में जो भी बैठा है पूरा मुँह से निकाल दो जय भोलेनाथ हर हर महादेव जय शिव शंभु शिव पेटटार की अवस्था करेছে मुँह से निकालो शेष করে রেখে দিয়েছে পুরো এদেরকে जय भोलेनाथ ফ্ল্যাটে কার কার ছবি আছে এখন কিন্তু ওই কাউকে টানানো নেই তাদের উপর। কার আছে রাখা আছে কার কার দেখো বাবা মার আর এর বাবা মা? শ্বশুরের বাবা আর কাকার কাকা? কাকার আছে বোধহয় আমি কাকারটা কি কার কাকা তোমার না বউয়ের আমার কোনো কাকা নেই, আমার বাবাও একাই ছিল। আচ্ছা